ओहू मन एक ठन इंसान अइसन संगवारी, हमर यही हे। ऊपर वाले के दया धरम से आज हम मानुष तन जनम धर के आ हन। हर जनम के लेखा जोखा ह इही धरती में रथे संगवारी हो। अउ अति बड़े बड़े महल बनात हन, घर कुरिया बनात हन, का लेके जाबो, कहीं लेके त नी जान। त ई गाय गरुवा मन के सेवा बहुत जरूरी हे। त अउ हमर मन के, हमन ला त कतरो खवा देना, हमर मन के कोई चीज काम नी आय। अउ गाय गरुवा मन के सब चीज काम आथे। गोबर ला चूल्हा लीपत हन, छेना थोपत हन, साग भात रांधत हन, ओही में हम भगवान ला भोग लगात हन, ओकर गोबर में रांधत हन, तेल भोग लगात हन हम ह। अउ हमन का करथन, कहीं नी कहीं करन। गाय के दूध ला उही में खीर बनात हन, प्रसाद बनात हन, भोग लगात हन, लगात हन नहीं। ओकर सेती कथे, लक्ष्मी बिन मुहूँ के धन के सेवा करबे, बहुत मिलथे संगवारी हो। अउ हम देखत आत हन, अउ पात घलोक हन हम ह। सेवा करथे, हमर आदमी सेवा करथे। खाए के पहिली, अभी हाथ गोड़ धोए के पहिली, अइसे ते पेरा भूसा देही, ठोर में गोबर हगे रथे, तेला टारथे, कोटना में भूसा डालही, पेरा देही, तब हाथ गोड़ धोही, तब खाथन हमन ह। त रोज के, रोज के, एक दिन ही रोज के, चाहे वो आधा रात कन भी 10 बजे काबर नी आए रहय, तब वो करथे वो ह।